आज से 20 साल पहले वेस्ट की मुकम्मल डोमिनेंस थी दुनिया के ऊपर। ये अगर बोलते थे कि अफ़गानिस्तान के अंदर जो है वो बहुत ही कोई बड़े दहशतगर्द रहते हैं तो दुनिया मान लेती थी। ये अगर कहते थे कि सद्दाम हुसैन के पास वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन है तो दुनिया मान लेती थी। ये अगर कहते थे कि सीरिया के बशर अल असद को हुकूमत करने का कोई हक नहीं है, वो बड़ा जालिम किस्म का इंसान है, तो दुनिया मान लेती थी। एंड दे यूज्ड टू गेट अवे विद इट इजीली, वो आसानी के साथ घुस जाते थे, जहाँ मर्जी घुस जाते थे। ये अगर कहते थे कि गद्दाफी तो बहुत ही कोई इससे घटिया कोई इंसान ही नहीं है दुनिया में, तो दुनिया मान लेती थी और वहाँ पर भी घुस जाते थे। लेकिन आज दुनिया चेंज हो गई है। आज हमास और इजराइल के दरमियान जब जंग छिड़ी इस बार, तो पूरा का पूरा वेस्ट रवायती तौर पर शुरू में इजराइल के साथ खड़ा हो गया 100%। लेकिन उसके मद्दे मुकाबला आप देखें क्या हुआ है। ग्लोबल साउथ जो है, जो दुनिया के नक्शे के साउथ के ममालिक जिनको हम कहते हैं, जो कि अंडर डेवलपिंग कंट्रीज है मोस्टली, लेकिन कुछ इनमें डेवलप्ड भी हैं बहुत सारे, ये तकरीबन सारे के सारे जो हैं ये खड़े हुए हैं फ़लस्तीनियों के साथ। और अगर आप देखें हकीकी मानों में कोई ग्रुप ग्लोबल साउथ को रिप्रेजेंट करता है तो वो ब्रिक्स का ग्रुप है। अब ब्रिक्स के अंदर अगर आप देखें, उनका आज इमरजेंसी मीटिंग हुई, एक्स्ट्राऑर्डिनरी मीटिंग उन्होंने कॉल कर दी। और ये जो एक्स्ट्राऑर्डिनरी मीटिंग थी ये उन्होंने कॉल की गजा के ऊपर। नाउ पॉइंट टू बी नोटेड इज दैट ब्रिक्स इज बेसिकली इकोनॉमिक ब्लॉक। तो ये ऑलरेडी अमेरिका के लिए खतरे की घंटियां बजा चुका है कि इकोनॉमिक ब्लॉक होने के बावजूद जियोपॉलिटिकल और सिक्योरिटी से जुड़े हुए मुद्दे पे ये सारे ममालिक एक जगह पे बैठे हैं। तो एक पैरेलल ग्रुप एक तरह से दुनिया में ऑलरेडी क्रिएट हो चुका है। अब ऑब्वियसली रशिया और चाइना रूह रवां हैं, वो इसको लीड करते हैं। ये सारी दुनिया जानता है कि ब्रिक्स को वो लोग लीड करते हैं। तो ये इटसेल्फ वेस्ट के लिए खतरे की घंटी है कि अब वो ज़माना नहीं रहा कि जो वो बोलते थे तो दुनिया को मानना पड़ता था, दुनिया मान लेती थी। अब इसके पैरेलल में एक दूसरा ग्रुप भी क्रिएट हो चुका है और ब्रिक्स वालों ने मुकम्मल तौर पर वेस्ट से हट के लाइन ली है। आज जो उनकी समरी आई है, जॉइंट स्टेटमेंट तो वो नहीं दे सके, समरी उन्होंने रिलीज़ की है। उस समरी के अंदर उन्होंने शदीद क्रिटिसाइज़ किया इजराइल को। और बल्कि मैं आपको ये बताऊं कि साउथ अफ्रीका ने तो यहाँ तक की डिमांड कर दी है कि जेनोसाइड का मुकदमा, वॉर क्राइम्स का मुकदमा खोला जाए इनके ऊपर और इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस जो है ICJ वहाँ पे चले और वहाँ पर इजरायली जो पॉलिटिशियंस हैं जो इस मार धाड़ में और वॉर क्राइम्स में मुलव्वस हैं उनको वहाँ पर ड्रैग किया जाए। बड़ी सख्त ज़बान उन्होंने यूज़ की है साउथ अफ्रीका वालों ने। अल अरेबिया ने रिपोर्ट किया है कि वर्ल्ड लीडर्स एट ब्रिक्स समिट अक्यूज इजराइल ऑफ वॉर क्राइम्स, कॉल फॉर सीज फायर इन गजा। और अल जजीरा ने भी इस पे रिपोर्ट किया। इनकी हेडलाइन बड़ी इंटरेस्टिंग है, कह रहे हैं कि ब्रिक्स कंडेम्स इजराइल वॉर ऑन गजा इन सिग्नल टू दी वेस्ट। वेस्ट वालों को उन्होंने मैसेज दिया है कि यू आर नो लॉन्गर कॉलिंग द शॉट्स हियर। दुनिया में अब सिर्फ आप नहीं है, दूसरे भी हैं, हम भी हैं भाई, हम भी खड़े हैं राहों में। द ग्रुपिंग विच हैज़ प्रीवियसली फोकस्ड ऑन इकोनॉमिक इशूज कॉल्ड फॉर एन एंड टू वॉर क्राइम्स इन द गजा कॉन्फ्लिक्ट। और वो कहते हैं इसमें भी कंडेम्ड एनी काइंड ऑफ इंडिविजुअल और मास फोर्सेबल ट्रांसफर एंड डिपोर्टेशन ऑफ पैलेस्टीनियंस फ्रॉम देयर ओन लैंड। ये आज इन्होंने समरी पास की है। और आगे मजीद अल जजीरा कहता है कि द ग्रुप विच डिड नॉट इशू अ जॉइंट डिक्लेरेशन आल्सो reiterated that the forced transfer and deportation of Palestinians whether inside Gaza or to neighboring countries constitute grave breaches of the Geneva Conventions and war crimes and violations under international humanitarian law। तो आप देखिए कि दुनिया का जो दूसरा ब्लॉक इमर्ज हो चुका है, उनकी वॉइस जो है, उनकी जो आवाज़ है बिल्कुल मुख्तलिफ है अमेरिका की आवाज़ से। ये जो कह रहे हैं ना हम ट्रांसफ़र ऑफ पॉपुलेशन को नहीं मानते, आपको पता ये क्या है? ट्रंप की डील ऑफ द सेंचुरी के मुखालफत में ये बयानिया है। असल में ट्रंप साहब की जो डील ऑफ सेंचुरी थी, आज से 2-3 साल पहले की तो बात है, ज़्यादा दूर मत जाएं, वो यही थी कुछ फ़लस्तीनी चले जाएं उर्दन में, कुछ फ़लस्तीनी ये जो वेस्ट बैंक वाले उर्दन में चले जाएं और लुबनान में चले जाएं, गज़ा वाले इजिप्ट के अंदर चले जाएं, सारी ज़मीन खाली करके इनको दे दें और बदले में पैसे दे दें कुछ बिलियन डॉलर्स इनको। दिस वाज द डील ऑफ द सेंचुरी। तो ये कह रहे हैं ब्रिक्स वाले कि ऐसा थोड़ी होता है, नहीं होगा ऐसा। और अब भी कहीं ना कहीं पे वेस्ट के अंदर बहुत सारे ऐसे उनके पॉलिटिशियंस हैं जो कि डील ऑफ द सेंचुरी टाइप चीज़ को सपोर्ट कर रहे होते हैं। लेकिन यहाँ दुनिया में एक और आवाज़ उभरी है कि नहीं, ऐसा नहीं हो सकता। तो ये आज ब्रिक्स के जो ममालिक हैं, जो कि बहुत बड़ा दुनिया का ग्रुप है, अगर आप देखें तो
دنیا کی اکانومی کا بہت بڑا حصہ ان کے پاس ہے، دنیا کی آبادی، دنیا کے ریسورسز کا بہت بڑا حصہ ان کے پاس ہے۔ اچھا، آخر میں آپ کو یہ بتا دوں کہ یہ جو اسرائیلی فوجوں کی کیجولٹیز کے حوالے سے اکثر یہاں پر بات ہوتی رہتی ہے، جس میں حماس والے کہتے ہیں کہ یہ غلط بیانی کر رہے ہیں، ہم نے ان کے زیادہ فوجی دھپڑدوز کیے ہیں، یہ کم رپورٹ کر رہے ہیں، ہم نے زیادہ ٹینکس ان کی دھپڑدوز کیے ہیں، یہ کم رپورٹ کر رہے ہیں۔ ایسی اطلاعات کچھ میڈیا آؤٹلیٹس میں چھپی ہیں کہ جو کیجولٹیز اسرائیل نے بتائی ہیں ابھی تک، گراؤنڈ انویژن جب سے شروع ہوئی ہے، تو جو انہوں نے بتائی ہیں اصل تعداد اس سے کوئی 8-9 گنا زیادہ ہے۔ ایسے اسرائیل کے کچھ جو صحافی ہیں ان کے ریفرنس سے کچھ میڈیا آؤٹلیٹس نے یہ باتیں رپورٹ کی ہیں۔ اس پہ اگلے ایپیسوڈ میں مزید ڈیٹیل میں آپ کو بتاؤں گا کہ یہ ہو کیا رہا ہے اور وہاں سے کیا خبریں آ رہی ہیں۔ اسرائیل کے اپنے بھی تو جرنلسٹ ہیں نا، وہاں پر بھی تو دیکھیں اندھیر نگری وہاں پر بھی نہیں ہے، ادھر بھی جو کوسچنز پوچھ رہے ہوتے ہیں ان کے جرنلسٹ اور ان کی جو میڈیا ہے، وہاں کا میڈیا تھوڑا سا نسبتاً آزاد زیادہ ہے، وہ کوسچنز ضرور ریز کر رہے ہوتے ہیں نیتن یاہو صاحب سے اور باقیوں سے۔ تو یہ ڈیٹیل سامنے آ جائیں گی۔ یہ جو نئی چونکا دینے والا انکشاف ہوا ہے نا کہ زیادہ ان کی کیجولٹیز ہوئی ہیں اور یہ چھپائی گئی ہیں، تو یہ ڈیٹیلز میرے خیال سے زیادہ عرصہ چھپائی نہیں جا سکتی، یہ ضرور سامنے آئیں گی۔ اور یہ کوئی نئی بات بھی نہیں ہے اس طرح سے کہ اس پہ حیران ہوا جائے۔ اسرائیلی فورسز کے اوپر شروع سے لے کر یہ الزامات لگتے رہے ہیں کہ وہ اپنے جو ٹروپس ہیں ان کی کیجولٹیز چھپاتے رہے ہیں، مطلب بھونڈے طریقے سے آپ کو ایکسپلینیشنز وہاں پر نظر آتی ہیں اسرائیلی میڈیا کے اندر۔ کبھی کبھی وہ کہتے ہیں درخت سے نیچے گرا، ٹری سے نیچے گر گیا اور سولجر مر گیا، کبھی وہ کہتے ہیں کہ یہ سلپ ہو گیا، کبھی وہ کہتے ہیں وہ ایکسیڈنٹ میں اس کی جو ہے وہ ہلاکت ہو گئی، اس طرح کی وہ بہانے دیتے رہتے ہیں۔ مئی کے اندر یاد کریے گا، یہ اکتوبر میں جو حملہ ہوا ہے نا حماس کا، اس سے پہلے مئی میں ایک حملہ چھوٹا سا ہوا تھا، چھوٹا سا تو مجھے نہیں کہنا چاہیے، اس میں بھی کوئی 1500-1600 راکٹس فائر کیے گئے تھے، اور وہ حملہ کیا تھا اسلامک جہاد نے۔ غزہ کے اندر 2 گروپس ہیں نا، حماس اور اسلامک جہاد، دونوں الائیز ہیں، تو اسلامک جہاد نے پہلے حملہ کیا تھا، غالباً وہ پریپیئرڈنیس چیک کر رہے تھے یا وہ اسی بڑے حملے کا تسلسل تھا، اس پہ تو دیکھتے ہیں جب مزید فائنڈنگز سامنے آئیں گی میڈیا میں تو اس پہ ذرا بات کریں گے۔ لیکن مئی کے اندر ایک پہلا حملہ ہو چکا تھا، اور اس میں بھی یہ چیزیں سامنے آئی تھیں کہ اسرائیلی فورسز جو ہیں اپنے جو کیجولٹیز تھیں ان کو چھپا رہی تھی، کم بتا رہی تھی۔ اس حملے کے اندر بھی ان کا خود کا میڈیا اسرائیل کا جو ہے وہ اس پہ بات کر رہا تھا۔ تو اس بار بھی تقریباً سیم قسم کے الزامات IDF کے اوپر لگ رہے ہیں، لیکن ون تھنگ از فار شیور کہ جب یہ ڈسٹ سیٹل ڈاؤن ہوگی تو کچھ نہ کچھ حقیقت کا ادراک ہمیں اسرائیلی میڈیا سے خود ہی ہو جائے گا۔ ان کا میڈیا جو ہے نا وہ خود ہی ٹائم ٹو ٹائم اس طرح کی انویسٹیگیٹو رپورٹس جو ہے وہ سامنے لے کر آ جاتا ہے۔